विधायक भूषण बाड़ा बिफे के अपन विधानसभा क्षेत्र कर पालकोट करोंदा बेड़ा में आयोजित अमर शहीद father Lawrence Kujur, father Joseph Dungdung, brother Amar Anup Indwar का 27वीं पुण्यतिथि में आयोजित शहीद दिवस कार्यक्रम में शामिल होले। चर्च का धर्म पुरोहित शहीद मन के याद करते अपन श्रद्धा सुमन अर्पित कर ले। मौका में श्रद्धांजलि और समारोही पावन मिसा बलिदान कर आयोजन करल जाए रहे। कार्यक्रम के संबोधित करते विधायक भूषण बाड़ा कहले पुरोहित मन कर कुर्बानी कर चलते आई करोंदा बेड़ा कर नाव गोटे झारखंड में फैलला है। 27 साल पहले कोरोंदा बेड़ा के एगो छोट पल्ली कर रूप में आदमी मन जानत रहे, मुदा आज कोरोंदा बेड़ा का नाव बढ़ते जाते। आज हजारों का संख्या में अनुयायी मन हिया जुटे लग है। गुमला धर्म प्रांत कर अलगे अलगे पल्ली कर विश्वासी हर महीना हिया दर्शन लागे आवेना। आज कर कार्यक्रम में गुमला जिला कांग्रेस जिला अध्यक्ष रोशन बरुआ, प्रखंड अध्यक्ष संतोष गुप्ता, भूषण राम, विधायक पत्नी Joshima Khakha, father Ajay, father Naveen, father Jeffrin, father Pingal, father Cyprian, father Vincent सहित औरों मन उपस्थित रहे। खूंटी सांसद सह केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा और भाजपा कर महामंत्री सह सांसद दिलीप सैकिया बिफे के सिमडेगा पहुंच, जहां झूलन सिंह चौक में उनका स्वागत गाजा बाजा, ढोल नगड़ा और नृत्य मंडली द्वारा करल गया। उनका स्वागत करते भाजपा का नगर अध्यक्ष सत्यनारायण प्रसाद, अमरनाथ बावलिया सहित कार्यकर्ता मन द्वारा महावीर लेकर गेला, जहां मोद गोतिया अर्जुन मुंडा और दिलीप सैकिया कर 11 किलो का फूल माला से बनल माला पिधा के उनका स्वागत करल गेला। नगर अध्यक्ष सत्यनारायण प्रसाद द्वारा सिमडेगा कर द ट्राइबल टच द्वारा बनल मोटिया लुका कर बंडी और छोड़ देते उनकर सम्मान करल गेला, जेके सांसद सह केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा और दिलीप सैकिया खुशी खुशी पिन्हले। इकर बाद ई मन द्वारा लाभुक मन कर बीच में सूखा राशन बांटल गेला। इकर बाद मंत्री मन का स्वागत भाजपा कार्यालय में भी करल गेलक, जहां जिला कर भाजपा कार्यकर्ता और पदाधिकारी मन उपस्थित रहे।